हेलो फ्रेंड्स, आज हम आए हैं राउरकेला यूथ डिनरी प्रोग्राम जो कि झोराबहाल पारिस में हो रहा है। तो इधर पूरा फुल एंजॉय हो रहा है। प्रेजेंट करे ना तो वह मन में से एक जन हमार यह सुंदरगढ़ माटी के कहब तो हमरे घर के बाबू दादा बेटा जे कुछ भी जेकर हिस्सेदार बहुत लगी वह है। तो आज हमारे बीच में आए पहुंचे बहुत खुशी के बात है। तो आज के मुख्य अतिथि ओलंपियन मिस्टर वीरेंद्र लकड़ा आज हमारे बीच में है। तो दादा लगी जोरदार ताली के साथ और एक बार हमारे बीच में स्वागत कर। तो दादा हमारे बुलावा के इनकर नहीं करके हमारे बीच में आए तो हमारे प्यार के ग्रहण करे के लेकिन रौरे के बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद देवा थे। और आज जैसे रौरे हमारे बीच में आली हमें भी बहुत खुश है रौरे के देख के, गोरा चिकना चेहरा मोरो हैंडसम का कहीं रौरे रौरे के देख के सब में बहुत खुश है। बहुत अच्छा से रौरे मन स्वागत करते और धन्यवाद देवो कि मुके अवसर भेटा है रौरे मन के संग बहुत धन्यवाद। रौरे हमके मौका दे रही आवे रौरे सब मन के का कहा पड़रा सब तो जाना थे लाइफ में कैसे स्ट्रगल करे पड़े। तो मैं जस्ट मोर दुई बात मैं अपन स्ट्रगल के बारे काहे खो जातो इतना इजी ना लगे कि इतना दूर पहुंचे लेकिन मैं भी रौरे मन रहो ऐसे, लेकिन जब तो मौका भेटाला वो मौका के मैं मतलब इतना फोकस के साथ हो बढ़ो आगे कि आई रौरे मन के सामने खड़ा हो। लेकिन मैं इतना भी उम्मीद है मोर कि आज मोर यहाँ जैसे खड़ा हो रौरे मन एक दिन इजा आवे, लेकिन रौरे मन के भी वो चीज के सोचे चाहिए कि आज मोर यहाँ खड़ा हो तो रौरे मन भी जरूर कामयाब होगा अपन लाइफ में और एक दिन रौरे मन भी यहाँ खड़ा मोर ये आसरा करो ना। मनीष मनीष नीलेश का भी दीवाना दीवाना मन करके दीवाना दीवाना मन करके हाय रे सारे सनवा आसे आवारा मन करके हाय रे सारे सनवा आसे आवारा मन करके हाय रे सारे सनवा दीवाना दीवाना मन करके दीवाना दीवाना मन करके हाय रे सारे सनवा आसे आवारा मन करके हाय रे सारे सनवा। दीवाना दीवाना मन करके दीवाना दीवाना मन करके हाय रे सारे सनवा आसे आवारा मन करके हाय रे सारे सनवा। Thank you.